ಕುಮಾರಿ ಸವಿತಾ ಭಾರದ್ವಾಜ್, ವೇದಾಂತ್ ಭಾರದ್ವಾಜ್ ಇವರುಗಳಿಂದ ವೇದ ಪಠಣ. ಕೀಲವೇ ಒಂದೋಡು ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿಃ ಓಂ. ಅತುನೈತ್ರಕ್ಷಮಂತಃ ಚಿತ್ರಗ್ರಾಭಂ ಸಂಗ್ರಹಾಯ ಮಹಾಹಸ್ತಿ ದಕ್ಷಿಣೇನ ವಿದ್ಮಾಹಿತ್ವಾ ತು ವಿಕೂರ್ಮಿಂ ತು ವಿದೇಶಂ ತು ವಿಮಖಂ ತು ವಿಮಾತ್ರಮವೋಭಿಃ ನ ಹಿತ್ವಾ ಶೂರದೇವಾನಮತ್ತಃ ಸೋದಿತ್ಸ ಅಂತಂ ಭೀಮಂ ನಗಾಂ ಪಾರಯಾನ್ತೆ ಏತೋನ್ಮಿತ್ರಂ ಸ್ತವಾಮ್ಯೇಷಾನಂ ಕಸ್ವಸ್ವರಾಜಂ ನರಾಧಸಾಮರ್ಧಿಷನ್ನಃ ಪ್ರಸ್ತೋಷದುಪಗಾಸಿ ಶಕ್ಷವತ್ಸಾಮಗೀಯಮಾನಂ ಅಭಿರಾಧಸಾ ಜುಗುರತ ಆನೋ ಭರದಕ್ಷಿಣೇನಾಭಿಸವ್ಯೇನ ಬ್ರಹ್ಮೃಷಾ ಇಂದ್ರಮಾನೋ ವಸೋ ನಿರ್ಭಾಃ ಉಪಕ್ರಮಸ್ವಾಭರದೃಷತಾಂ ದೃಷ್ಣೋ ಜನಾನಾಂ ಅದಾಶೂಷ್ಟರಸ್ಯ ವೇದಃ ಇಂದ್ರಯೌನುತೆ ಸ್ತಿವಾಜೋ ವಿಪ್ರೇಭಿಃ ಸನಿತ್ವಃ ಅಸ್ಮಾಭಿಃ ಸುತಂ ಸರ್ವೇ ಸದ್ಯೋ ಜುಹಸ್ತೆ ವಾಜಾ ಅಸ್ಮಭ್ಯನ್ ವಿಶ್ವಶ್ಚಂದ್ರಾಃ ವಶೈಶ್ರಮಕ್ಷೋ ಜರಂತೆ ಗಣಾನಾಂ ತ್ವಾ ಗಣಪತಿಂ ಹವಾಮಹೇ ಕವಿಂ ಕವೀನಾಮುಪಮಶ್ರವಸ್ತಮಂ ಜ್ಯೇಷ್ಠರಾಜಂ ಬ್ರಹ್ಮಣಾಂ ಬ್ರಹ್ಮಣಸ್ಪತ ನ ಶೃಣ್ವನ್ನೋತಿಭಿಃ ಸೀದಸಾದನಂ ನಿಷುಧೀತ ಗಣಪತೆ ಗಣೇಶು ತ್ವಾಮಾಹುರ್ವಿಪ್ರತಮಂ ಕವೀನಾಂ ನರತೆ ತ್ವಕ್ರಿಯತೆ ಕಿಂ ಛನಾನೇ ಮಹಾಮರ್ಕಂ ಭಗವಚ್ಚಿತ್ರಮಚ್ಚ ಅಭಿಜ್ಞಾನೋ ಮಘವನ್ನಾದಮಾನಾತ್ ಸಖೇ ಬೋಧಿವಸುಪತೆ ಸಖೀನಾಂ ರಣಾನ್ ಕೃದಿರಣಕೃತ್ ಸತ್ಯಶುಷ್ಮಾ ಭಕ್ತೆ छिदा भजाराये अस्मान्. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागंसस्तनोभिः व्यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्चवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं भर्तासि त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अव त्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानोचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वात्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वमवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमा त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो. गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्थेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपम् लकारः पूर्वरूपम्
मकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानम् सगम्भिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निसृत्गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। एकदन्तशीर्षं योगीते स ब्रह्म भूयाय कल्पते स सर्वविघ्नैः न बाध्यते स सर्वत्र सुखमेतते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते सायमय्यानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातरधियानो रात्रकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्यानो पापो भवति सर्वत्राधीयानोपविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदमथर्वशीर्षमशिष्याय न देयम् यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनाद्यम्यं काममधीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपतिमपि चिञ्चति स वाग्मी भवति चतुर्थ्यामनश्नं जपति स विद्यावान् भवति इति अथर्वणवाक्यम् ब्रह्माद्यावरणं विद्या न विवेति कदाचनीति यो दूर्वान् कुरैर्यजति स वै श्रवणोपमो भवति यो लाजैर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति यः साध्यसमिद्भिर्यजति स सर्वं लभते अष्टौ ब्राह्मणान् सम्यक् ग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्या प्रतिमा सन्निधौ वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते महाप्रत्यवायात् प्रमुच्यते स सर्वविद्भवति य एवं वेद इत्युपनिषत्। अथ पुरुषो वै नारायणो कामयतः प्रजा सृजेयेति नारायणात् ब्रह्मा जायते नारायणात् रुद्रो जायते नारायणादिन्द्रो जायते नारायणात् प्रजापतयः प्रजायन्ते नारायणात् द्वादशादित्या रुद्रासवः सर्वाणि च छन्दागंसि नारायणादेव समुत्पद्यन्ते नारायणे प्रवर्तन्ते नारायणे प्रलीयन्ते। ॐ अथ नित्यो नारायणः ब्रह्मा नारायणः शिवश्च नारायणः शक्रश्च नारायणः ध्यावा पृथिव्यौ च नारायणः कालश्च नारायणः दिशश्च नारायणः ऊर्ध्वश्च नारायणः अधश्च नारायणः अन्तर्बहिश्च नारायणः नारायण एवेदगं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं निष्कलो निरञ्जनो निर्विकल्पो निराख्यातः शुद्धो देव एको नारायणः न द्वितीयोऽस्ति कश्चित् य एवं वेद स विष्णुरेव भवति ओमित्यग्रे व्याहरेत् नम इति पश्चात् नारायणायेत्युपरिष्टात् ओमित्येकाक्षरं नम इति द्वे अक्षरे नारायणायेत् पञ्चाक्षराणि एतद्वै नारायणस्याष्टाक्षरं पदं यो ह वै नारायणस्याष्टाक्षरं पदमध्येति अनपब्रवः सर्वमायुरेति विन्दते प्राजापत्यकं रायस्पोषं गौपत्यं ततो मृतत्वमश्नुते इति य एवं वेद प्रत्यगानन्दं ब्रह्मपुरुषं प्रणवस्वरूपम् अकार उकारमकार इति तानेकथा समभरत्तदेतदोमिति यमुक्त्वा मुच्यते योगी जन्मसंसारबन्धनात्। ॐ नमो नारायणायेति मन्त्रोपासकः वैकुण्ठभुवनलोकं गमिष्यति तदिदं परं पुण्डरीकं विज्ञानगणं तस्मात् तदिदावन्मात्रं ब्रह्मण्यो देवकी पुत्रो ब्रह्मण्यो मधुसूदनो स
सर्वभूतस्थमेकं नारायणं कारणरूपमकारपरब्रह्म एतदथर्वशिरो यो धीते प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति माध्यन्दिनमादित्याभिमुखो धीयानः पञ्चपातक उपपातकात् प्रमुच्यते सर्ववेदपारायण पुण्यं लभते नारायण सायुज्यमवाप्नोति नारायण सायुज्यमवाप्नोति एवं वेद सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं प्रभुं विश्वतः परमं नित्यं विश्वं नारायणगं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमुपजीवति पदं विश्वस्यात्मेश्वरं शाश्वतं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरं ब्रह्मतत्त्वं नारायणः परः नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः यच्च किञ्चित् जगत्यस्मिन् दृश्यते श्रूयतेऽपि वा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्ययं कलिगं समुद्रेऽन्तं विश्वशम्भुवं पद्मकोशप्रतीकाशकं हृदयं चाभ्यदोमुखम् अधो निश्यावितस्यान्तो नाभ्यामुपरि तिष्ठति हृदयं तद्विशानीयाद्विश्वस्यायतनं महत् सन्ततं शिराभिस्फुलं मध्याकोशसन्निभं तस्यान्ते सुशिरगं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महानग्निर्विश्वाक्षिर्विश्वतोमुखः सोऽग्रभुग्विभजन्तिष्ठन् आहारमजरकविः सन्तापयति स्वं देहमापादतलमस्तकं तस्य मध्ये महर्निशिखा अनीयोऽर्का व्यवस्थितः नीलतो यदमध्यस्ताद् विद्युल्लेखेव भास्वर नीवारशुक्लवत्तन्वी पीताभास्यात्तनूपमा तस्याः शिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्मः स शिवस्येन्द्रस्योऽक्षरः परमस्वराट् ऋतकं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् रघुवीरदत्त श्रीमान् वेङ्कटनाथार्य कवितार्किककेसरी वेदान्ताचार्यवर्यो मे सन्निधत्तां सदा हृदि जयत्याश्रितसन्द्रासध्वान्तविद्वंसनोदयः प्रभावान् सीतया देव्या परमव्योमभास्करः जय जय महावीर महाधीरधौरेय देवासुरसमरसमयसमुदितनिखिलनिर्जरनिर्धारितनिरवधिकमाहात्म्य दशवदनदमितदैवतपरिषदभ्यक्तितदा भाव दिनकरकुलकमलदिवाकर दिविशदधिपतिरणसहचरण चतुर दशरथचरमरुणविमोचन कोसलसुता कुमारभावकञ्चुकितकारणाकार कौमारकेळिगोपायन कौशिकाध्वर ರಣಾಧ್ವರ ದುರ್ಯಭವ್ಯ ದಿವ್ಯಾಸ್ತ್ರವೃಂದವಂದಿತ ಪ್ರಣತ ಜನ ವಿಮಥ ವಿಮಥನ ದುರ್ಲಲಿತ ದೋರ್ಲಲಿತ ತನುತರ ವಿಶಿಕ ವಿತಾಡನ ವಿಘಟಿತ ವಿಶರಾರು ಶರಾರು ತಾಟಕ ತಾಟಕೇಯ ಜಡ ಕಿರಣ ಶಕಲ ತರ ಜಟಿಲ ನಟ ಮತಿಮ ಪುಟ ತಟ ನಟನ ಪಟು ವಿಬುಧ ಸರಿದ ದಿಬಹುಳ ಮಧುಗಳನ ದಲಿತ ಪದ ನಳಿನ ರಜ ಉಪಮೃತಿತ ನಿಜ ವೃಜಿನ ಜಹದು ಫಲ ತನುರುಚಿರ ಪರಮ ಮುನಿವರ ಯುವತಿನುತ ಕುಶಿಕ ಸುತ ಕಥಿತ ವಿದಿತ ನವ ವಿವಿಧ ಕಥಾ ಮೈಥಿಲ ನಗರ ಸುಲೋಚನಾಲೋಚನ ಚಕೋರ ಚಂದ್ರ ಖಂಡ ಪರಶುಭೋದಂಡ ಪ್ರಕಾಂಡ ಖಂಡನ ಶೌಂಡ ಭುಜದಂಡ ಚಂಡಕರ ಕಿರಣ ಮಂಡಲ ಬೋಧಿತ ಪುಂಡರೀಕ ವನರುಚಿರುಂಡ ಕಲೋಚನ ಮೋಚಿತ ಜನಕ ಹೃದಯ ಶಂಕಾತಂಕ ಪರಿಹೃತ ನಿಖಿಲ ನರಪತಿ ವರಣ ಜನಕ ದುವಿತೃ ಕುಚದಟ ವಿಹರಣ ಸಮುಚಿತ ಕರತಲ ಶತಕೋಟಿ ಶತಗುಣ ಕಠಿಣ ಪರಶುಧರ ಮುನಿವರ ಕರಧೃತ ದುರವನ ಮಥಮ ನಿಜಧನುರಾಕರ್ಷಣ ಪ್ರಕಾಶಿತ ಪಾರಮೇಷ್ಠ್ಯ ಕ್ರತುಹರ ಶಿಖರಿ ಕಂತುಕ ವಿಹೃತ್ಯುನ್ಮುಖ ಜಗದರುಂತುದ ಜಿತ ಹರಿದಂತಿ ದಂತದಂತು
दशवदन दमन कुशल दशशत भुजमुख नृपति कुलरुधिर जर भरित मृदुल तटाक तर्पित पितृक भृगुपति सुगति विहति करनद परुणिषु परिघ अनृत भयमुषित हृदय पितृवचन पालन प्रतिज्ञा वज्ञात यौवराज निषादराज सौहृद सूचित सौशील्य सागर भरद्वाज शासन परिगृहीत विचित्र चित्रकूट गिरिकटक तट रम्या वसत अनन्य शासनीय प्रणत भरत मकुट तट सुघटित पादुका क्रियाभिषेक निर्वर्तित सर्वलोक योगक्षेम विशित रुचि विहित दुरित बलमथन तनय बलिभुगनुगति सरवस तृणशकल परिपतन भयचकित सकल सुर मुनिवर बहुमत महास्र सामर्थ्य द्रुहिणहर बलमथन दुरारक्ष शरलक्ष दण्डका तपोवन जंगम पारिजात विराज हरिण शार्दूल विलुलित बहुफल मककलम रजनिचर मृग मृगयारंभ संवृत चीर प्रतनुरोध त्रिशिर चिरस्त्रित यतिमिर निरासदासरकर दूषण जलनिधि शोषण तोषित ऋषिगण घोषित हृदय भूषण करतर करतरु खण्डन चण्ड पवन द्विसप्त रक्षः सहस्र नळवन विलोलन महाकलभ असहाय शूर अनपाय साहस महित महामृत दर्शन मुदित मैथिली दृढतर परिरंभण विभव विरोपित विकट वीर प्रण मारीच माया मृग चर्म परिकर्मित निर्भर दर्भास्तरण विक्रम यशोलाभ विक्रीत जीवित गृद्धराज देह दिदक्ष्या लक्षित भक्त जन दाक्षिण्य कल्पित विपुल भावक बन्धाभिनन्दित अवल्य महिमा मुनिजन भजन मुषित हृदय कलुष शबरी मोक्ष साक्षिभूत प्रभञ्जन तनय भावुक भाषित रञ्जित हृदय तरणि सुत शरणागति परतन्त्रीकृत स्वातन्त्र्य दृढगणित कैलास कोटि विकट दुन्दुभि कंकाळ कूट दूर विक्षेप दक्ष दक्षिणे तर पादामुष्ट दर चलन विश्वस्त हृदाशय अति पृतुल बहुविटपि गिरिधरणि विवर युग पदुदय विवृत चित्र पुंभ वैचित्र्य विपुल भुज शैल मूल निबिड निपीडित रावण रण रणक जनक चतुरुदति विहरण चतुर कपि कुलपति हृदय विशाल शिलातल दारण दारुण शिलीमुख अपार पारावार परिखा परिवृत परपुर परिश्रित दव दहन जवन पवन भव कपिवर परिष्वंग भावित सर्वस्वदान अहित सहोदर रक्ष परिग्रह विसंवादि विविध सचिव विस्रंभण समय संरंभ समुजृंभित सर्वेश्वर भाव सकृत् प्रपन्न जन संरक्षण दीक्षित वीर सत्यव्रत प्रतिशयन भूमिका भूषित पयोधि पुलिन प्रलय शिखि परुष विशिख शिखा शोषित भूपाल वारिपूर प्रबल रिपुकलह कुतुक चटुल कपिकुल करतल तूलित हृदगिरि निखर साधित सेतुपथ सीमा सीमन्तित समुद्र धृतगति तरु मृग बरूथिनी निरुद्ध लंका वरोग वेपतुलास्य लीलोपदेश देश धनुज्याघोष गगनचर कनक गिरि गरिम गुर निगममय निज गरुड गरुड निल लवगणित विषवदन शरकदन अकृतचर वनचर रणकरण वैलक्ष्य कूणिताक्ष बहुविध रक्ष बलाध्यक्ष वक्ष कवाट पाडन पटिम साटोप कोपावलेप कटुरट लटनि ठंकृति चटुर कठोर कार्मुक विनिर्गत विशंकट विशिक विताडन विघटित मकुट विह्वल विश्रवस्तनय विश्रम समय विश्राणन विख्यात विक्रम कुंभकर्ण कुलगिरि विदळन दंभोळी भूत निशंक गंगभद्र अभिचरण उतवः परिचरण विघटन सरवस परिबलद परिमित कपिबल जलधि लहरि कल कलरव कुपित मगवत विहनन कृतनुज साक्षिक राक्षस द्वन्द्व युद्ध अप्रतिद्वन्द्व पौरुष त्र्यंबक समधिक घोरास्त्राडंबर सारथि हृदरथ शत्रप शात्रव सत्यापित प्रताप शितशर कृतलवन दशमुख मुख दशक निपतन पुनरुदय निपतन दर कडित जनित दर तरळ हरिहय नयन नಳಿನ वन रुचि कचित कथुर निमतित सुरतरु कुसुम विदति सुर विसरत पद अखिल जगदधिक भुज बल वर बल दशलपन लपन दशकलवन जनित कदन परवश रजनि चर पति युवति विलपन वचन सम विषय निगम शिखर निकर मुकर मुनिवर मुख परिपणित अभिगत शतमक हुतवः पितृपति निर्वृति वरुण पवन धनद गिरीश मुख सुरपति नुति मुदित
अमितमति विधि विदित कथित ऋच विभव जलधि पृषतलभ विगत भय विपुद परिवृढ विरोधित वीर शयन शायित वानर पृथनौघ स्वसमय विघटित सुघटित सहृदय सहधर्मचारिणीः विभीषण वशं वदीकृत लङ्कैश्वर्य निष्पन्न कृत्य खपुष्पित रिपुवक्ष पुष्पकरवस गोष्पदीकृत गगनार्णव प्रतिज्ञार्णवतरण कृतक्षण भरत मनोरथ संहित सिंहासनाधिरूढ स्वामिन् राघव सिंह हाटक गिरिकटक लड अपाद पीठ निकट तट परिलुटित निखिल नृपति किरीट कोटि विविध मणिगण किरण निकल नीराजित चरण राजीव दिव्य भौमायोध्यादि दैवत पितृवद कुपित परशुधर मुनि विहित नृपहनन कदन पूर्वकाल प्रभव शतगुण प्रतिष्ठापित धार्मिक राजवंश शुभ चरित रथ भरत कर्पित गर्भ गंधर्व यूत गीत विजय गाथा शत शासित मधुसुत शत्रुघ्न सेवित कुशल कुशल परिगृहीत कुलगाथा विशेष अविकर बहु सुवर्ण हयमक सहस्र निर्वाण निर्वर्तित निज वर्णाश्रम धर्म सर्वधर्म समाराध्य सनातन धर्म साकेत जनपद जनित निक जंगम तदितर जंतु जात दिव्य गति दान दर्शित नित्य निस्सीम वैभव भवतपन तापित भक्त जन भद्राराम श्रीरामभद्र नमस्ते पुनस्ते नमः चतुर्मुखेश्वर मुखैः पुत्र पौत्रादिशालिने नमः सीता समेताय रामाय गृहमेदिने कविकथक सिंह कथितं कठोर सुकुमार कुण्ठगम्भीरं भवभयभेषजमेतत् पठत महावीर वैभवं सुधियः श्रुतीनामुत्तरं भागं वेगवत्याश्च दक्षिणं कामाददिव सञ्जीयात् कश्चिदद्भुतकेसरी तपनेऽल्पग्निनयनः तापानपचिनोतु नः तापनीयरहस्यानां सारः कामासिका हरिः आकण्ठमादिपुरुषं कण्ठीरवमुपरि कुण्ठितारादिं वेगोपकण्ठसङ्गात् विमुक्तवैकुण्ठबहुमतिमुपासे बन्धुमखिलस्य जन्तोः बन्धुरपर्यङ्कबन्धुरमणीयं विषमविलोचनमीडे वेगवती पुलिनकेळि नरसिंहं स्वस्थानेषु मरुद्गणान् नियमयन् स्वाधीन सर्वेन्द्रियः पर्यङ्कस्थिरधारणा प्रकटित प्रत्यङ्मुखावस्थितिः प्रायेण प्रणिपेदुषां प्रपुरसौ योगं निजं शिक्षयन् कामानातनुता दशेष जगतां कामासिका केसरी विकस्वर नकस्वरुक्षत हिरण्यवक्षस्तदी निरर्गळ विनिर्गळ रुधिर सिन्धु सन्ध्यायिताः अनन्तुमदनासिका मनुज पञ्चवक्त्रस्य माम् आम्रदमिकामित प्रकटिता हवाबाहवः सटापटल भीषणे सरभसाट्टः सोत्पटे पुरत्कृति परिस्फुट त्रिपुटिकेऽपि वक्त्रे कृते कृपाकपटकेसरीं तनुजडिम्भदत्तस्तन सरोज सदृशा दृशा गतिविशज्य देवे जले त्वयि रक्षति रक्षकैः मन्यैः त्वयि च रक्षति रक्षकैः मन्यैः इति निश्चितधी श्रयामि नित्यं हृदये वेगवती तडाश्रयं त्वाम् इत्थं स्तुतत्सकृतिहास्त्रविरेशवद्यैः श्रीवेङ्कटेशरचितैस्त्रयशेन्द्रवन्द्यः दुर्दान्तघोरदुरितद्विरलेन्द्रवेदी कामासिका नरहरिर्वितनोतु कामान् इति श्रीकामासिकाष्टकं समाप्तम् कवितार्किकसिंहाय कल्याणगुणशालिने श्रीमते वेङ्कटेशाय